संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं विवेक स्वागत करत हूँ आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर विकी में। तो संगवारी हो, शाम के बेरा हो चुके हे अउ अभी मैं आ हूँ बालोद जिला के कनेरी गांव में, उहाँ के कंकालीन मंदिर घूमे बर आ हूँ। ए भाई के नानी गांव आए रहेन, त अभी मंदिर घूमे आ हन, तो आओ आप मन ला अभी मंदिर घुमा देथों। तो चलथन मंदिर की ओर। बहुत ही अच्छा सुंदर जगह है, देख सकत हो। तो आप मन ला मंदिर के दर्शन कराथन कंकालीन मैया के। तो चलथन मंदिर की ओर। तो अभी चलथन मंदिर। तो संगवारी हो, ये हरे यहाँ के कंकालीन माता के मंदिर, देख सकत हो। चलो, आप मन ला बाहर के नजारा देखात हूँ यहाँ के। तो चलथन अउ का का मंदिर हे, घूमथन, यहाँ के नजारा देखथन। पहली बार मैं बालोद जिला में आ हूँ, बालोद जिला के कनेरी गांव। तो यहाँ चप्पल पहन के जा सकथो। तो चलो, आप मन ला घुमाथन। पहली बार आ हूँ मैं यहाँ ये गांव तरफ, यहाँ कनेरी गांव। मस्त मस्त मंदिर है यहाँ, पेड़ पौधा लगे हे, फुल हरा भरा। एक ठोक मंदिर के ऊपर है, जिहाँ हमन चढ़े हन। ओती का है, गार्डन? हाँ, नहीं, चल बता। चलो, तो ये भाई के गांव आ हन, देख सकत हो, ये हरे पिंटू कोकर मामा के लड़का ये है। तो हमन यहीं आज घूमे बर आ हन। चलो, आप मन ला देखाथन का का घूमथन। तो यहाँ पे बूढ़ा देव के मंदिर है, आप मन ला दिखत नहीं होही यहाँ से। बूढ़ा देव के मंदिर, विश्वकर्मा मंदिर, तो बहुत से यहाँ मंदिर है। जय विश्वकर्मा देवता भगवान की जय। सब ला काटत फाटत हे विवेक, फिर टावर चढ़ाए लगा। तो यहाँ पे झूला लगे हुए है, हमन तो नहीं झूल सकन हमन। श्री रामचंद्र जी के मंदिर, राम दरबार। तो ये है श्री रामचंद्र जी के मंदिर। जय हो श्री रामचंद्र जी। तो यहाँ पे है पंचमुखी श्री हनुमान जी के मंदिर। एकर हेबे मोर बिचारा के गला अद्धड़ हो गए हे, देख सकथो। वीर बजरंगी हनुमान, देख सकथो, बहुत ही भव्य मूर्ति है हनुमान जी के। जय बजरंगबली। देख सकथो, पंचमुखी बजरंगबली के मंदिर। तो अभी हमन एती पेड़ पौधा हे कुछ कुछ, तेती घूमे बर जात हन। तो चलो आप मन ला भी देखाथन। तो यहाँ पे हे राक्षस, देखाथों आप मन ला। ये देखो, ये है राक्षस। दादा खत्म होते तो नहीं आ रहे थे। काती? मरघट्टी। ये कहाँ रे? मरघट्टी मुक्ति धाम। ये मुक्ति धाम है? हाँ, तो संगवारी हो, यहाँ के मुक्ति धाम ला आप मन देख सकथो, कतना सुंदर हे। हो, यहाँ के मुक्ति धाम देख सकथो, कतना सुघर हे। इसने मुक्ति धाम ला देख के कोन मरे बर नहीं सोचही ले, बताओ। देखाथों आप मन ला, ये हे यमराजा के दूत। देख सकत हो यहाँ के मुक्ति धाम। पहले तो आया है कि मुक्ति धाम है, बच्चे की है। वो मंडी बनने वाला भी है। ये है मुक्ति धाम संगवारी हो। मोर कैमरा में तो अच्छा नहीं दिखत हे घाम के सेती। ये यहाँ के मुक्ति धाम। संगवारी हो, यहाँ पे मस्त पौधा लगे हुए, बहुत ही अच्छा दिखत हे ये पौधा मन ह। यहाँ नवरात्रि के टाइम में बहुत भीड़ लगथे करके बतात हे यहाँ कंकालीन माता के मंदिर में। यार, गाना चलत हे त आवाज ह ठीक से सुनाई नहीं देत होही, मोर वीडियो में कॉपीराइट आ जाही। तो यहाँ के देख सकथो, ये पीछे तरफ के मंदिर के गार्डन हरे। तो वीडियो कइसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस होही तो लाइक कर दो, अउ अइसने छत्तीसगढ़िया ब्लॉग वीडियो देखे बर मोर यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर विकी ला सब्सक्राइब कर दो। इंस्टाग्राम के लिंक नीचे डिस्क्रिप्शन में, तो जाके फॉलो जरूर कर लूहू। तो बने रहो मोर चैनल में, आप मन ला अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिलही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।